बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। इदिन सिरातल मुस्तकीम। हिकु भेरे साईं जन वेठा थिया उताक में, त उते ॿ छोकिरा खेॾनि पिया वेठा। हिकिड़ो छोकिरो कोशिशि करे रहियो बाल जेके टे थींदा आहिनि, पर हुनखे ॿ बाल हथ में हुआ, मथे उॾाए पियो हवा में ऐं उन्हनि खे पकड़ण जी कोशिशि पियो करे। पर ॿियो वरी इन बसि मज़ाक ऐं मस्करीअ में टे बाल हुयसि, उहे टई बाल हवा में उछले पियो ऐं आसानी सां बसि हिकिड़ो चकर प्रैक्टिस करे ऐं उहो वरी जेको आहे हलियो वियो। साईं जन वेठा रहिया, हुन छोकिरे खे कलाकु गुज़री वियो त उहो ॿ बालनि ते मश्कूं करे पियो वेठो। त उते हिकिड़े माण्हूअ चयो, साईं सॼो ॾींहुं ईअं ई कोशिशि कंदो आहे पर बाल अञा ताईं सही नमूने सां हवा में उॾाए नथो सघे, न ई पकिड़े थो सघे। त साईं चयो त हीउ अॻिते हली हुन खां वधीक कामयाबु थींदो। नतीजो छा निकितो त 6 महीननि खां पोइ उहो छोकिरो जेको कोशिशि पियो करे ॿ बाल हवा में उॾाइण जी ऐं उन्हनि खे पकिड़ण जी, त उहो टई बाल आसानीअ सां पियो हलाए ऐं हू जेको हुयो उहो टई बाल त अॻ में ई हलाए पियो। ॿिन्ही जो मुक़ाबिलो थी वियो। जंहिं कोशिशि कई उनजी प्रैक्टिस थियल हुई, हुन कोशिशि वरिती, फ़र्क़ु थियल हुअसि ऐं हुनखे बसि हू रुॻो ज़हीन हुयो या इंटेलिजेंट हुयो, त हुन थोरे टाइम ताईं बाल हवा में उछलिया ऐं वापसि जेको आहे त बाल हेठि वञी ज़मीन ते किरिया। पर जंहिं कोशिशि वरिती फ़र्क़ु पई वठी, उन जा बाल वरी जेको आहे सो हवा में घणे टाइम ताईं उॾामण लॻा ऐं हुन ओॾीमहिल इहा ॻाल्हि वाज़े थी चुकी हुई त जेकॾहिं तव्हां वटि टैलेंट आहे ऐं तव्हां उन खे महिनत नथा कयो, उनखे संवारियो नथा या उन में कोशिशि नथा वठो या कंहिं बि क़िस्म जी तव्हां जेको आहे सो वक़्तु सर्फ़ नथा कयो, त ज़िंदगीअ में तव्हां उन मक़ाम ते नथा पहुची सघो जंहिं जॻह ते तव्हां पहुचणु चाहियो था। हमेशह सयाणप जेका थींदी आहे उहा माण्हूअ जे लफ़्ज़नि मां ज़ाहिर थींदी आहे। लफ़्ज़ माण्हूअ जी सोच जो आईनो हूंदा आहिनि ऐं जॾहिं आईनो साफ़ हूंदो आहे त अमल बि बहितरीनु थींदो आहे। तव्हां अहिड़ा खोड़ माण्हू ॾिठा हूंदा, ख़ासि तौर ते वॾी उमिरि वारा, जिनखे मुस्तक़बिल में जाती पाए एतिरी त कोशिशि कंदा आहिनि त जीअं उन्हनि जी औलाद सुख सां रहे, सुकून सां रहे ऐं उन्हनि ते कंहिं बि क़िस्म जी आज़माइश न अचे। जेकॾहिं आज़माइश अचे बि त पोइ हू उन सां हर मुमकिन कोशिशि कंदा आहिनि त उन खे ख़तमु कनि ऐं उन में हू कामयाबु वञनि। ईअं ई हिकिड़ो पोड़ो माण्हू हुयो, उन कोशिशि कई त कंहिं बि तरीक़े सां जेको आहे सो वणु पोखे। हिकिड़ो वण जो पोखे रहियो त पंहिंजे पुट खे गॾु वठी वियो। जॾहिं हिन जो पुटु हिन सां गॾु हुयो, उहो नंढिड़ो हुयो, त पुट खे चयईं त हिकिड़े ॾींहुं हीउ वणु तोखे फ़ाइदो ॾींदो। पुटु त नंढो हो, हुन सही नमूने सां ॻाल्हि न सम्झी। हुनजो पीउ कुझु सालनि खां पोइ मरी वियो। जॾहिं हुनजो पीउ जो हलियो वियो त उहो वणु वॾो थी वियो। उहो छोकिरो जेको उहो नौजवान थी वियो, हुन शादी कई। शादी करण खां पोइ हुनखे औलाद थी। हिकिड़े ॾींहुं हिन जे पुटु ज़िद कयो त मां इन ते पींघ लोॾां, त हुन पींघ ॿधी ऐं ओॾीमहिल पंहिंजे पुट खे जो लोॾो ॾिनो त मथे आसमान ॾे ॾिसी करे हुन चयो, थैंक्स बाबा। याने हुन पंहिंजे पीउ जो थोरो मञियो, छो जो उहो वणु हुनजे पीउ पोखियो हुयो ऐं हुनजो पोटो उन ते लुॾी रहियो हो। ज़िंदगी बि ईअं ई आहे। तव्हां जॾहिं मुस्तक़बिल जो कुझु फ़िकिर करे, गौर फ़िकिर करे, सोच करे ऐं उनखे बहितर बणाइण जी कोशिशि कंदा आहियो, त शयूं आहिस्ते आहिस्ते अव्हां जे हक़ में अची वेंदियूं आहिनि ऐं बहितर थियणु लॻंदियूं आहिनि। कॾहिं बि कंहिं बि ॻाल्हि खे सम्झण जे लाइ इहो लाज़िम हूंदो आहे त तव्हां उन ते केतिरो वक़्तु था विञायो, केतिरो सर्फ़ था कयो उन ते वक़्तु, या तव्हांजो केतिरो वक़्तु ज़ियान थो थिए। तव्हां कुझु बि न कयो त बि वक़्त जी रफ़्तार साॻी हूंदी। तव्हां छा बि कयो, वक़्त जी रफ़्तार खे न तेज़ करे था सघो न आहिस्ता। ज़िंदगी उन ई लम्हनि वांगुरु गुज़रंदी पई। तव्हां असांखे अचानक ख़बर पवंदी आहे समूरनि शयुनि जी, समूरनि वाक़िअनि जी।